असां तनेण सां वापस असां तनेण सां वापस माण्हू जो शराब साथू दोस्त नशी संग के पानी जा नशी चुगली हणन प्यार ते लुटन
इल्मी फेस्टिवल है वो तो प्यार मोहब्बत जज़्बो पियो आहे तव्हां जो सांडे वो बयान करे सके तो पर आउं चवण थो पियो त कुझु ॿ टे ॻाल्हियूं तव्हां सां नयूं कजनि जीअं मूं पहिरें सिट साईं जन जे साम्हूं तव्हां अहले इल्म जे साम्हूं रखी त मिटीअ सां मिटी लिखणु ॾाढो सवलो आहे ॾाढो औखो आहे जॾहिं पाणी सां पाणी लिखिजे सो इन हवाले सां आउं चवण थो पियो त ॿ टे ॻाल्हियूं नयूं रखजनि बाक़ी तव्हां जेका ॻाल्हि था कयो उतां तव्हां मथां पियो उन वाकुर मां हेॾां होॾां थिया पियो चाचा हुई चाचा हुई के मजाक निकल पड़े चाचा पेठी सारी दे सजने वही पेठी सारी दे सजने चेतारे चौजा चेत
चेतारे चंद्यास के गालियूं बुझन अंदर बुझन चेतारे चंद्यास चेतारे चंद्यास के गालियूं बुझन अंदर सोड़ी खिले सोड़ी अल्लाह गूंगा भी करिया सोड़े खिले सुपरी गूंगा थी गजास फटे लहुआ फिराक जा कुछ की न सजास निहोरी ना बजास निमाना मेहनत भाव को एड़ो खुलियो तो प्यारवारन पेचरन ते प्यारवारन पेचरन ते रौनकों घटती वही सोचती छिकतार में साई सैनता डोल जो सोचती छिकतार में साई सैनता डोल केर दुश्मन आसजन केर दुश्मन आसजन समझो घटती को एड़ो खुलियो जो को एड़ो खुलियो जो प्यारवारन पेचरन ते एक फारुंदे बुलंद एक फारुंदे बुलंद मर्ज़ियो एड़ो नदी एक फारुंदे बुलंद मर्ज़ियो
अहिड़ो लॻी हर वसा खाक थिया हर वसा खाक थिया रंग तूं घटिजी अहिड़ो हुयो जो साईं बाबा ने जो हल प्यारे विराट के सब कुछ समझने वाला मानव का तलब किया बात करो आप तो वास्ते या कैसे फरमाया बेले बेला जोर जानू प्यार